Assalamu alaikum. उम्मीद छम सारी ऐसे तो ठीक पा असल पे अल्लाह ताला थे पान साहब सामानस में सारे मे गो आज शौक मे दोप कॉकर जानो तो यपर किन करो ऐसे करो इंशाल्लाह शेयर तो इन बनाओ मस तुलोक तो इन बनाओ रिश्त कॉकर रिश्त करो इन तो सत करो शेयर मे अक्सर मिक्सर तो मे तो मगर मिक्सरस मे ग तुथ टेस्ट कह युथ जन पाने दगन नाम मज दगित गसान असल तथ लगान मज़ तो रिश्त गसान तथ असल अत कड़ बह सीनस अड़ज सारे नबर तो अड़ज गह कहें रोजन मस तुल बह थोद मस तुल बह सारे थोद यह कर बह अड़ज वर कड़ बह मस लग बह दगुन यपर मे नीम तो बह लग यह दगुन तो तुह तु वुचान तो तह सर बह यह दगित बह इंशाल्लाह बह सोरे दग तो बह हावो तुह यह कुत गो तह हाव बह तुह इंशा जान मे लिखमुत कमेटी मज मान खतर कर दुआ तो अल्लाह ताला कर इंशा जानस कामयाबी बड़ दीनस परवरदिगार कर सह मुश्किल हल मुश्किल ये खतर ये खतर मे वो दुआ कर तथ करनस अल्लाह ताला यसान तो आसान बस हर कंस खतर रोजान दुआ कर मान खतर कर कह गर तिथ इजाबत दुआ गसान अल्लाह ताला कर सारे इजाबत दुआ सारे दुआन दुआ ग रोजन हमेशा करान इंशा जानस तो कर परवरदिगार करीम कौम यपर तबसुम जान कर मे कमेटी मज लेखान मे प्रेगनेंट मे पेन रोजान अल्लाह ताला कर ददिस दवा परवरदिगार करीम दीने दान जान तौर आसान तो गिंदान दीने तौर परवरदिगार मोन कर शफायत परवरदिगार दीने आसान तो गिंदान तौर बे असमा जान सह मे कमेटी करान सह मे करान कमेटी मज अल्लाह ताला दीन तमिस बड़ कामयाबी बड़ अजर दीनस परवरदिगार करीम ये माह रमजान के पास करनस हर कुन मुश्किलस मज हर विज आसान तो यसान असमा जान मे हमेशा करान बस असमा जान खतर करान दुआ तो असमा जानस कर परवरदिगार कामयाबी यपर गो मे यपर लग कथन कथन सपर दोग मे ये अत बनो मे मछ त्रो बह अत मज ठूल बे त्रो बह नून चमच बे त्रो बह रुहन ओड चमच त्रो बह मसाल वारिया तो यह कस्म रना इंसान तो ये हेकान मसाल त्रत अत इंसान तो मगर मे सिंपली बनाव रोज दर तक जो तो ठीक कह तो ज्यादा मसाल तो जो मे बेहतर वनकस त्रुन कह वनकस गर्मी तो ग म्यादस तो मे जो ना मुनासिब जो मे ज्यादा मसाल त्रुन तो मे दोप सिंपल रनो तो इन कर बनाव रिश्त तो इन अत बह अथस थोड़ा तेल तो तम सी गसान असल तो पिशिल तो गसान तो फुटान तो कहें तो यह रिश्त गज बह इन बनावान तुह तु गो वुचान तो इंशाल्लाह तुह सर बह सोरे इंशाल्लाह शेयर यम तो यपर थो मे आब यपर ग्रकान मे ताय मज अकिस तो यपर त्रो यम बिस्मिल्लाह कर ताय मज यम गस बह सारी अथ मज त्रावान तो रस तो आब तो लोग मे इन कम तो पाक तो दिन ठीक ठाक तो रस तो गस पे रोजन कम यम त्र मे सारी तो थोड़ा पे मालू तो वथान सह पोसू खसान सह गस इंसान थोद तुलन तो यपर स्क्रीनस पे तुम मसाल वुचान तो यम त्रो बह बिस्मिल्लाह कर तो दिमस खलन खलन तो यपर बस मे बान तो लॉकुट हना तो मे बदलाव बह बान तो क्या ग्रेख तो गस खसन कह पे गसान बान इंडक्शन तो खराब तम सत तो अवे किन थव यह बड़िस बानस मज त्रो बह यह ताय मज लोग मे तेल बह त्रो अत मज गंड त्रो बह अत मज गंड त्रो बह अत तेलस मज त्रो बह गंड यह गो थोड़ा ब्राउन कलर पहन गन यह गंड तो मे थमे टमाटर अक्सर तलित बह थवान माह रमजानस टमाटर बस वन जल्दी विज लगान जरूरत तो मे पतमिस व्लॉगस मज वोनमुत बस थवान तलित तो पीसित यम लगान एमरजेंसी विज जरूरत अत त्रो बह टमाटर ओड चोंच यमन गंडन मज त्रो बह टमाटर ओड चोंच तम सत थोड़ा मस रस मटान हो तो बे गसान टेस्टी दार सिन तो अल्लाह ताला करें कामयाबी मान लेखन वालन वुचन वालन अल्लाह ताला करें
Allah ताला करें तिमन बड़ कामयाबी मे माह रमजान की पोस मे सपोर्ट करान मे कमिटी लेखान दुआन हंद खतर बस तिहंद खतर दुआ करान तम तन मे खतर दुआ तो खबर कह नत कह दुआ मा बोझ अल्लाह ताला कर कह दुआ कबूल मे माह रमजान की पोस रत दुआ अल्लाह ताला थयस अम किस बरकतस उम्मीदवार कर ताला करें सरसी रहमतस उम्मीदवार इन शबन शब 5 शब इंशाल्लाह इन वल तम करो तो इंशाल्लाह तुम मज करो तह दुआ तो बस करान 5वे शब तो तह तनो परवरदिगार करीम कर सारी शब तो यप गो मे सन तैयार तो मे त्रुम तिलस पे तो इन दिम थोड़ा तलन हो तो यम तन थोड़ा ब्राउन कलर पहन गन तो अति लगान टेस्ट तो अति असल गम थोड़ा गो टाइम पहन दिन तिलस मज तो अथ गंडस तो टमाटरस मज त्रे मे पेस्ट बनोमुत यम त्रे मे अथ मज तो यम करो अत सत करो शेयर सोरे रस त्रो बह इंशाल्लाह ओड़े तो क्या रस माह रमजानस तूता रस तन खान तो इंसानस पे खरान तो ज्यादा रसदार सुन तो वनकस इंसानस असलस खान कह तो ग इंसानस वारिया तो यप गई तह सत करान तैयार तो तुह तू वुचान यम कत गई तो कत गई तो वेस अल्लाह ताला हर सात रुत रुत बनावन असल असल खेन अगर तुह कुन रीजन सत मोन वीडियो पसंद तुम मे सपोर्ट करान ना यम करान तिमन तक तो मे कर लाइक शेयर सब्सक्राइब अल्लाह हाफिज।